तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मोर रहिस हे आबकारी आरक्षक के परीक्षा, अउ अभी जो है नए नियम के साथ जो है परीक्षा ला ले गे हे, जेकर तहत संगवारी हो पेपर में आप मन ला 2 घंटा पहली पहुंचना है, टी शर्ट पहनना है, चप्पल पहनना है, ये सब अलग अलग प्रकार के नियम है। काबर कि बिलासपुर वाला जो चीटिंग वाला कांड हो रहिस हे, ओकर बाद से जो है ये सब जो है नया नया नियम लागू करे गे हे। तो संगवारी हो, ये नया नियम के साथ जो है अब पहली बार मैं दिला हूँ, तो कैसे समस्या होइस हे अउ का सुविधा होइस हे तेला मैं आप मन ला ये दोगला आदमी है। अब आप मन ला का हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। तहू ल बताहू संगवारी हो कमेंट में। तो संगवारी हो, मैं तो वैसे 9 बजे पहुंच गे रहे हूँ, फिर बाकी संगवारी मन कैसे रहिस हे पता नहीं। अउ जो है निर्देश में साफ साफ लिखे है कि आप मन ला जो हाफ शर्ट या टी शर्ट पहन के जाना है अउ प्लेन या फिर जो है ज़्यादा टैक्स वाला पहन के नहीं जाना है। तो अब कई झन मनखे मन संगवारी हो हाफ के बजाय फुल पहन के गे रहिस हे। का करही भैया, तुरंत निकालिस ओमन ला। तुरंत बेचारा मन फेर कोनो कोती व्यवस्था करिस हे, डोनेट करके, नहीं फेर अउ काकरो मांगिस हे, अइसने व्यवस्था करिस हे, तब कहीं जाके ओला अंदर घुसे रहिस हे। अब कई झन का करे संगवारी हो, धुरिया लान के तीन चार ठो बैग में रखे रहिस हे, जे कही तेला पहन के खुसर जाबो भैया, फिर हम अच्छा, ठीक है, ऐसे ऐसे समझ गया। तेकर सेती संगवारी हो 2 घंटा पहली बोलिस हे। अब बात करबो चेकिंग वाला। तो चेकिंग वाला टाइम में संगवारी हो हमन ला एक रूम मिले। अब पुलिस वाला हमन ऐसे फीलिंग आती थे, साले नंगरू फंगरू को थोड़ी चेक करी साला ये दुख काहे खत्म नहीं हो? फिर नहीं करिस इसने, खाली ऐसे ऊपर ऊपर चेक करिस हे, कोई दिक्कत नहीं होइस हे, अच्छा से चेकिंग होइस हे अउ निकले हन हमन। लेकिन संगवारी ठीक है। शिकायत रहिस मोर के में कि हमन 10-12 झन ला जो है एकदम सिंपल सादा चेकिंग करके हमन ला जान दिस हे। मोर हाथ के कहीं कुछ भी नहीं निकाले रहिस हे ना, गलत कहीं निकाले। लेकिन 10-11 झन के बाद जो है संगवारी थोड़ा सीरियस हुई शायद, पता नहीं काबर ते, शायद ओती ले कोई सर, मेन सर आगे तो शायद दिखाना के जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। करिस हे संगवारी, सबके गला उला ला, हाथ के ला पूरा काट दीस अउ जूता उता निकलवा दीस, खुला पड़ जावा बोल दीस, ऐसे ऐसे हरे। हमन ला ऐसे फीलिंग आथे संगवारी हो, जाना माना कैदी ला कहाँ लेगत के। त ये सब चीज से बचना है, त आप मन ला जैसे निर्देश दे, ओकर अनुसार से पालन करके हमन जल्दी पहुँचा। अउ आधा घंटा पहली जो है संगवारी हो गेट ला बंद कर देथे, मतलब 10 बजे पेपर है, आजकल 11 बजे कर दे हे, त 10:30 के जो है गेट ला बंद कर देथे। त टाइम में पहुँचा अउ पेपर के मजा लो। तो ये बात तो रही संगवारी हो नियम वगैरह के। अब बात करथन पेपर के। तो संगवारी हो पेपर हा कैसे आ रहिस हे? वैसे तो संगवारी हो पेपर हा बहुत जबरदस्त आ रहिस हे, मोर हिसाब से अच्छा ही आ रहिस हे, हालांकि मोर नहीं बनिस हे। का हमन तो भैया तुक्का वाला, हमन आए हैं लग लुगा जही, तब फिर डाल दे, के डाल दे। ये दोगला आदमी है। ऐसे ताय, तुक्का तुक्का। तो ये बात तो रहिस हे बाकी झन के एंट्री के। अब मैं एंट्री कैसे करे हूँ, तेला खुदे देखो भाई, कैसे करे हूँ तेला। जा यहाँ से, जा यहाँ से, निकल। काबर जाहूँ? तो ऐसी टाइप से मैं एंट्री करे हूँ संगवारी हो। बाकी संगवारी हो, कतको झन के सेंटर के बात करबो। सेंटर संगवारी हो, कई झन ला धुरिया धुरिया दे हे, कई झन ला एकदम तीरे तीर दे हे। मोर तो भैया रायपुर में रहिथंव, रायपुर ले डाले हंव, त रायपुर ले कहाँ फरफौद दे, लगभग 30 किलोमीटर दूर आरंग के आसपास हे। तो वहाँ आ रही। कई झन भैया वो रायगढ़ के हरे, त रायपुर में मिल जाए, काम से जाना होते रहिथे, वहीं दिला देबो किसी, तो उहू मन फरफौदा है। मोर संगवारी के तो संगवारी हो अभनपुर दे, समझ रहे हो? के बंदे रायपुर में, समझ रहे हो? रायपुर में मिल जाए, समझ रहे हो ना? तो ओला भैया अभनपुर दे, तब और भैया चल दिस, तुक्का मार के आ जाबो, जैसे वो आ जाबो कहिके। अब पेपर के बात करथे नहीं, तुक्का में बात है इसका। तो संगवारी हो, पेपर है तो ये दे, एकदम मस्त आइस हे। हालांकि हमर मन दरी नहीं बनिस हे, अब तुहर मन दरी बनिस कि नहीं, तेला बतावा। हमर दरी भैया छत्तीसगढ़िया संग के शब्द आथे, तिही बनथे, वही बस है। जैसे कि एक ठो शब्द आथे संगवारी हो, मच्छर ला छत्तीसगढ़िया में का कहिथे, ये बात ला अपन कमेंट में फेंक के मारो संगवारी हो, का बोलथे तेला। ठीक है, तो ये बन गे। जैसे आईपीएल कौन जीतिस हे, यहू बन गे। अउ कहीं कहीं अइसने अइसने प्रकार के आथे, तेमन जो है हमर दरी बन जथे। अब मोर संगवारी के बात करूँ, अभनपुर वाला ला, ओ टुरा ल तो उहू नहीं जानत हे कि छत्तीसगढ़ी में मच्छर ला का कहिथे। वो आईपीएल वाला बस ला बनाए हे, उहू दिल पे हाथ रख के बनाए हे संगवारी हो, काबर कि ओकर फेवरेट टीम रहिस हे चेन्नई सुपर किंग। अउ जीतिस कौन हे? The royal challenger Bangalore, RCB जीतिस हे। आरसीबी कैसे जीतिस, कैसे जीतिस, रो रो के, रो रो के वो टिक लगा हे दे दिया, एक नंबर तो मिलिस कहिके। अब बाकी पता नहीं कैसे मारे थे। वो जो पेन आथे ना, तो एबीसीडी वाला, उसने पेन धर के घूमहूँ कहिथे वहाँ, अउ जे आ जही तेला पारत जाहूँ कहिथे। त ऐसे ऐसे कहानी होथे संगवारी हो। बाकी आप मन के पेपर कैसे बनिस संगवारी हो? बने बनिस होही त हमन ला लाइक करो, नहीं बनिस होही त तभो लाइक करो। हमन तो हन भैया तुहर गम ला भुलवाए बर, कहाँ सैयारा मूवी देखे जाओ हैं? आजकल सैयारा मूवी बहुत ट्रेंड चलत भैया, त पेपर ला ध्यान देवा भैया, सैयारा मूवी मत भुलावा, ठीक है भैया। अब एक बात रही संगवारी हो, लास्ट में जात जात मैं एक ठो बात पूछने चाहता हूँ, ये जो 250 रुपये पैसा है वापस करही व्यापम ह? फेंक के मारो कमेंट में, दिही कि नहीं तेला। पता नहीं भैया, वो एक ठक तो नहीं आए अभी ले, अब एला दिही कि नहीं ते। त मिलबो संगवारी हो हमन ह अगला वीडियो में, अगला पेपर या अगला कहीं भी प्रकार के वीडियो में। तब तक बने रहा मोर चैनल सीजी बीटीके में। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं मोर संगवारी कुलदीप से पूछेंव कि तेहा आबकारी आरक्षक के भर्ती पेपर दिलाए बर काबर गे रहे? संगवारी हो, मोर संगवारी बताइस हे कि ओकर अभी जो है कुछ साल में बिहाव होने वाला है, और अगर आबकारी आरक्षक में लग जाही, त वो ह दारू टेंशन से मुक्त हो जाही, पैसा बचत, सब बचत, परिवार भी खुश रही, घर में गर्मा गर्मी के माहौल बने रही। तो ए नाम से संगवारी हो, वो ह भी आरक्षक के भर्ती दिलाए गे रहिस हे। हालांकि पेपर में जो आए रहिस सवाल, तो मैं एक ठो सवाल लिख के आए संगवारी हो, बाकी ओकर बाद जो है पेपर के गम ला भुलाए बर संगवारी हो, फिर भट्ठी में बैठ गए संगवारी हो। और फिलहाल महूँ ल इनवाइट करत हे।